आदमी गलत धारणा में, वा शंकर जी गांजा पीथे त हमू पीबो, त वो तो डेमो करान ला पी दिस, चल न तोला पिया देथंव। भाई अच्छा करम ला, भाई वो महाकाल हे, दुनिया के रक्षा करे बर वो धारण करिस ओला। किसे? त ये चीज हमन गलत धारणा में चलत हन। एकरे सेती आजकल जवान लइका ल देखो, 8वीं नी पढ़े हे, गांजा पिये ल सीख जात हे, शराब पिये ल सीख जात हे। हव, ये 2 दिन के बात हे, वो ढोलक वाला गांव में 17-18 साल नी होय, 13-14 साल के का गांजा पिये, हे नी? गांजा पिये कोन जनी का दिमाग होय ते फांसी होके मर गे। हमन आएन 3 दिन के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो 12-13 साल के लइका ल का टेंशन हे? दिमाग गरम हो गे ना, नशा म चलत हे वो। दई बाप कहीं बोल दिही, ओतकी म ते दिमाग खराब मत कर। अब दिमाग खराब हो गे ते जीही, ये कंप्यूटर खराब हो गे ते चलही का? हाँ, त बंद कर, स्विच ऑफ कर दे, जा। मरे के रद्दा ल अपनाथे आदमी भाई। देखव, दुनिया में जतको टेंशन आय, ये मानव तन अनमोल हे, परिवार नी सुहाथे, गांव के मन नी सुहाथे, ततका दुनिया भर हे भैया, कन्हो जगह निकल जाते, जीबे खाबे। अउ नी तो अंतिम में तोर बनही। पहिली के राजा मन लड़ई म हार जाय, हे नी, राजपाट, हाँ, बेटी बेटा सब मर जाय, तब ले वो प्राण ल नी त्यागे, भगवान के भजन में निकल जाय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्धार हो जाय, वो मरे हे तहू तर जाय, अउ अपनो भजन करे त अपनो तर जाय। त आजकल हमन मरे के उपाय ल खोजथन, अंतिम ला। कतको बड़ पाप करबे, तेमे प्रायश्चित के रस्ता हे। ते भगवान के शरण में त आके देख, त वो चीज ला हमन नी अपनान। एकरे सेती जीवन में दुख होत हे। कोनो बेटी ल नी बोल सकस, कोनो बेटा ल नी बोल सकस। आधा रात के फोन धर के वो घूमत हे, "कहाँ गे रहे?" कथे, "मैं नी रहंव घर में।" या अच्छा बात बोलत हे, गलत बात बोलत हे। हम बेटी बेटा पैदा करेन, अउ हमरे बात ला वो नी सुनिस, त वो बेटा हे जी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये सब दुख के कारण हे। एकरे सेती माता पिता दुखी हे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सियान के दू झन बेटा रहय गा, अउ दू झन बेटा रहय त बड़े टूरा लोफड़ हो गे, कहींच काम नी करे, खाय पिये अउ रेंग दे। अउ छोटे लइका काम करे अब्बड़ गा, अउ जेला काम करे नी तीच ला गारी दे ओकर ददा, एला अइसे नी करते। ओकर दई के आत्मा दुख जाय गा। एक दिन टूरा ह घुसिया गे ओकर छोटे टूरा। बड़े भाई ह खाथे अउ घूमे ल जाथे अउ सरी काम ल, खेत खार सब ला मैं संभालत हों, तेला मुहीच ल गारी देथे, मोर ददा मोला नी सुहाय। कइसे? त वह टंगिया ल टें डारिस हो। आज ये डोकरा ल छक ले दे दूं, जा। रात दिन मुही ल गारी देथे। देख, दिमाग कइसे होथे आदमी के, हे नी? ओकर छोटे बेटा टंगिया ल टे हे। हाँ, अब रात के निकलही नी त छक ले दूहूं कहिके चौखट में खड़े रहय गा, टंगिया ल धर के। ओकर दाई हा ओकर पति के सेवा करत, ओकर ददा के सेवा करत करत रोइस वह। कइसे महाराज, हमर दू झन बेटा हे, अब बड़े बेटा हा खाथे अउ निकल जाथे, कहींच काम नी करे, आड़ी काड़ी नी करे, तेला कहींच नी बोलस। कइसे? अब ये लइका सरी हमर सेवा करथे, सब ल संभालत हे, ते छोटे बेटा ल अब्बड़ गारी देथस, ते ओला मया नी करस, वो किहिस नी, तब तो डोकरा सुते रहय ते उठ गे। हाँ, डोकरी, सब ले छोटे बेटा ह मोर सोन्ना हे, हे नी? अब मैं मर जाहूं, मोर जीवन कतका दिन के? कइसे? त सब ल ओला सिखाथंव, मोर सुनही तेला त बोलहूं का, अब नी सुनही तेला काला बोलहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला गारी देथों ना, त मोरो बेटा हे, वो प्रेम हे, मोर जियत ले कम से कम वो सब काम ल सीख जाय। कइसे? अब मर जाहूं ना, त उही बानी ल याद करही, मोर बाबू अइसने अइसने कहय, आज मोर जीवन में काम आथे कहिके कही। अइसे कहिके मैं ओला गारी देथों, मोला प्रेम नहीं हो लइका बर, प्रेमे छत गारी, अपनत्व भाव हे तीच ला त हम गारी देबो, अउ जेकर ऊपर प्रेम नहीं हे त लो बोल के का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, वो टूरा टंगिया धर रहय तेला फेंक दिस, रोवत ले खुसर गे, बाबू, कइसे? आज तोर मैं मर्डर कर दे रहते हों गा कि? कइसे? रो डारिस गा टूरा। हाँ, वो दिन ले जतको गारी दे नहीं, हाँ, तेला सुने काबर, ये प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाई। सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सदाई। सबसे ऊंची प्रेम सदाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन जेला ज्यादा प्रेम करथन ना, उही ल बोलथन दादा। प्रेम हे तब तो बोलबे, मोर बेटा सुधर जाए, गलत काम में मत जाए। त आजकल लोग लइका मन ओला गलत समझे, मोर ददा ह बड़ गारी देथे गा, मोर दाई ह बड़ मोला गारी देथे गा। अइसन बात नहीं भइया, प्रेम हे अउ तोर जीवन ल सुधर जाए कहिके बोलत हे, गलत करत हे त बोलत हे जी, जबरन के थोरे कोनो बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे अगस्त ऋषि महाराज, हाँ, घर ले कथा सुन के शिव जी अउ पार्वती जात हे, राम अउ लक्ष्मण सीता जी ल खोजत खोजत ओमन चले आत हे। हे खग मृग, हे मधुकर सेनी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। हाँ, सीता जी ल देखे हो का? अइसे कहि पूछत रहय, तेला पाँव परिस नी, तब सती कहे लग गे, जेला पाथस तेला पाँव परथस। अरे उही तो भगवान हे सती, वो तो दशरथ के लइका हे, वो अपन घरवाली ल खोजत हे ते। भगवान हे त नी जानतिस ओकर घरवाली ल कोन लेग गे हे तेला। यहाँ मति भ्रम हे ते कथा ल जान सकही, जेला जनवाथे तिच जानथे कथा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेकर ऊपर कृपा हे नहीं, उही समझ सकही कथा ल, उही बोल सकथे दादा। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता ल भ्रम होगे, शिव जी कथे, वाह सती, ते कथा सुने नहीं अस, गे जरूर रहे, अउ कथा ल सुनते समझ जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, कइसे? हम परीक्षा लेबो, वो कर किस, हम परीक्षा लेबो तब मानबो। भगवान के कोनो परीक्षा लेबे, दुनिया के हो तो वो परीक्षा ले। कथे, हाँ, हम परीक्षा लेबो तब मानबो। शिव जी कथे, ले अब जा भाई, तोर मन के शंका ल दूर। शिव जी बइठ गे बर रुख के खाल्हे में, अब माला धर के बइठ गे अउ राम राम के नाम जाप करत हे। सती माता, राम अउ लक्ष्मण आत हे, तिही डहर चले लगे परीक्षा ले बर। त का परीक्षा ले? त जेला खोजत हे तइसने बन जात हंव किस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला खोजत हे ना, तइसने में बन जात हंव। का बन गे? सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। पेड़ के ओट में ठाढ़े, पेड़ के ओट में ठाढ़े, पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। ए कैमरा वाला ध्यान देबे ते, कई झन बक खा गे। हाँ, उहीच में जूम करबे अउ मैं लिख देबो, ए बक खा गे हे कहि। ध्यान कथा म रहय दाई हो, अंते नहीं। हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके। आज नावा आहे हो। ध्यान नहीं, हाँ, परोसी म बतात हे, ओला तुही ल कहात हे या कहि। अब कइसे करबे, को कनी टच करे लागथे, त समझथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती सीता के रूप बना डारिस। हाँ, राम जी जेला खोजत आत हे ना, तइसने मैं बन जात हंव कहिके सती माता पेड़ के ओट में ठाढ़े होगे अउ सुंदर मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे देवा में बा कहे। ये माता मन के मर्यादा हे। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे, गड़प ले, बिजली खंभा म झपा जाएगा। नावा नेवा नीन। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी सैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव सैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव सैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव सैलेंद्री। आजकल कहाँ सैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नहीं कहा दाई हो। हाँ, अतकीच आदमी थोरे गा, मोहदी पाठ में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं, कथा सुने ला, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तहाँ सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरत हे। अरे एको कनी कथा मा जा, ये माता मन के मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर मुंह ढांके हे अउ सीता के रूप बना डारिस सती। ये अउ सीता के रूप बना खड़े हे, त भगवान के परीक्षा लेबे त ले सकबे गा, वो तो दुनिया के परीक्षक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे लक्ष्मण देखिस हे, हाथ जोड़ लिस। हाँ, राम जी देखिस, हाथ जोड़िस अउ प्रणाम करे लगे। प्रणाम माँ, ते जंगल में एके झन कइसे हस वो? ददा कहाँ हे कि आई? मैं सीता बने हूँ दई। हाय सीता कती, ते तो दई कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ हे शंकर जी, कहाँ हे? अइसे किहिस, शर्मा के गलती करे, अउ जे गलती करत हे तेकर सिर नीचे हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल गड़िया दिस, आँखी ल मूंद दिस, राम लक्ष्मण प्रणाम करिन अउ आगे बढ़ गे। हाँ, सती माता आँखी उघार के देखथे त ओती ले आथे कोन? राम, लक्ष्मण अउ सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, अभी तेला खोजत रहिस दई, एती ल देखी ते राम लक्ष्मण सीता, एती ल देखी ते राम लक्ष्मण सीता, आँखी ल मूंदी ते भीतरी में दिखे लग गे राम अउ लक्ष्मण सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती माता शरमा गे अउ शरमा के वापस आइस ना, तब शंकर जी कहे लगे, हाँ सती, परीक्षा लेबो, त पति कर झूठ बोल दिस वो। कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। त डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल हे, तेकर कर ते झूठ बोलबे? वो आँखी मूंदत हे, ते सब ल देखथे। वो भोरहा मत समझबे, वो भोला हे कही। वो दुनिया ल देखत ददा, हे नी? हाँ, अब फेर गोला गिराय के शुरू करही, थाह नहीं मिली। ये बात हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सती माता झूठ बोल दिस, शिव जी देख डारिस गा, सीता के रूप बनाय हे कहिके। शिव जी कहे लगे, हत तोर दुष्टी, ते सीता के रूप बनाय, मोर महतारी के रूप बना डारे, अब तोला पत्नी के रूप में स्वीकार करहूं ना, त मोर, हाँ, भक्ति में दाग लगही। ए मने मन में शिव जी त्याग दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में शिव जी त्यागे हे। ए दे, भई अइसे गलती च मत करव, जेमे पति के, हे नी, हृदय में दुख पहुंचे अउ तोला त्यागना पड़ जाए वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने गलती च काबर करबे? हव, अउ माता मन तो अब्बड़ उपास, पति के उपास करवा चौथ, कम उपास हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, एक झन करवा चौथ उपास रहिस कथे गा, नावा नेवा निनाय रहिस, करवा चौथ उपास, ओकर घर वाला खुश होके स्कूटी दे दिस ओला। गिफ्ट म नहीं हो, पहली पहली करवा चौथ हे मोर सेती कहिके स्कूटी दे दिस। दूसरा साल फेर उपास रही, तब बैलेंस ओकर गड़बड़ा गे बिचारा। कइसे? 1-1.5 लाख के स्कूटी दे हे त नानमुन बात हे गा। अउ दूसरा साल फेर करवा चौथ रहिस नी, हाँ, तब ओकर घरवाली, हाँ, उपास रही, तेला कहे लग गे, भले उपास हस ते वो मोर करवा चौथ, लेकिन अगले साल मैं गिफ्ट स्कूटी दे रहे हूँ, ए साल बैलेंस सब बिगड़ गे, हे नी? त ते का मांगबे, तेला मांग ले रे भाई, मैं, हाँ, बाद में बैलेंस बनही तब तोला दे दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हव ले मांग लूँ किहिस, उपास रही तब पूजा करिस पति के। अब पति के पूजा करिस तब का दूँ तेला बता कथे, देख मोला स्कूटी दे डारे हस, अउ तोर घर में त आए हँव सबो ला तो ते पूरा करत हस। त नारी के हर फरमाइश ला पूरा करथे कोन मन? वो बनिहार हो चाहे नौकरिहा हो, वो तोला लाने हे ना, तो हर चीज के वो हा, हाँ, पूरा करत हे। एक ठन गाना निकले हे अभी, नावा नावा हे। त गा, मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी मोर। त सब मोबाइल में झपा हो, काला नहीं जान, सट ले समझ जाथे। त गा, भाई तोला लाने हे, परिवार ला छोड़ा के, भाई बहन पति, हे नी, सब ला छोड़ के आगे, तो हर चीज के व्यवस्था करही, चाहे वो बनिहार होय, वो गाना बने हे ते, वो घर वाला कहाँ जाथे, मसाला बनाए बर जाए रहिथे, जोड़ाई वाला मिस्त्री सन, लेकिन वो मजदूर के झलोक भाव देखो, अपन पत्नी ला स्वर्ग अप्सरा सहिन बनाहूँ कहाथे। अउ नी गाँव तुमन सुंदर गोदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हर चीज के व्यवस्था करत हे, स्कूटी ले दिस ओकर घर वाला, करवा चौथ उपास रहा। अउ दूसरा साल बैलेंस बिगड़ गे, तब पूजा करिस तहन कथे, का देंव बता? स्कूटी पर साल दे रहे हँव, ते कबे तेला पूरा करहूँ, लेकिन अभी तुरंत नहीं कर सकँव, बता। कथे, नहीं, मोला गहना गुट्ठा सब हवे, कपड़ा लत्ता सब हे, स्कूटी दे दे। कइसे? त ये दारी करवा चौथ में एक काम कर महाराज। कइसे? तोर मोबाइल के पासवर्ड ल बता दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोबाइल के तोर पासवर्ड ल बता दे किहिस। अब घर वाला फंसे रहे, दूहूँ त कहे रिहिस, ले, ए दे, दे हरे किहिस, खोलिस, खोल के देखथे, हाँ, चरित्र सामने आ गे, पति अउ पत्नी दोनों झन के तलाक हो गे। बात समझत हव? पति अउ पत्नी हावत, तेमे पासवर्ड रखे तोर का मतलब हे? आधा तो एकरे सेती बिगड़त हे। घर वाला तोर बर ओ जीवन ल समर्पण करे हे, ते ओकर बर समर्पण करे हस, अउ सात जनम के कसम खा हे, साकोचार हो हे त। सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम ह कइसे सफल हो? कइसे? त सबले बड़े बीमारी वो मोबाइल हावे। पत्नी पासवर्ड रखे तेल घर वाला नहीं जाने, घर वाला पासवर्ड रखे तेल पत्नी। भाई ते साफ हस, ओकरे बर आए हस, त तोल पासवर्ड रखे का जरूरत हे? काकरो फोन आए, ओकरे कर गोठिया ना। कइसे? तब पत्नी बइठे, पति फोन आगे तब, "हाँ, हाँ, साहब," कथे, कोन जनी का आए होते। त साहब हे त उच कर नी गोठियास गा। 10 कदम बाहर जाही वो। हाँ, स्पीकर में रही तेल सट ले कर दी। पत्नी के फोन आगे, "हाँ, हाँ, हाँ, दीदी," कहाथे। कोन जनी हो दीदी, जीजा हे ते। मैं सत्य बात बतात हूँ आप ला, हे नी? एकरे सेती जीवन बिगड़त हे अउ पति पत्नी में प्रेम में खट्टापन आथे, गृहस्थ जीवन सुखी नहीं हे। अउ गृहस्थ बनाना हे ना, त पति अउ पत्नी में कोई पर्दा मत रखा। ये मोबाइल आहे त सब जीवन बिगड़ जात। पहिली घर वाला मन कन्हो डहर ले आय, त रब ले पाय मुंह ढांके, एक लोटा पानी दे लेन, गोड़ धो ले, मैं चाय बनात हूँ, चाय मत बनावो, पानी ल दे। बात हो गे, वो टेंशन शांत। कोन जनी दुनिया में का टेंशन लेके आथे वो, सब तो टेंशन हे तोय। धान बेचे ल गे हे बिचारा ह, टोकन नहीं मिलिस, दिन भर उहां लगे रहिस लाइन में, टोकन नहीं कटिस, हे नी, वो आगे सुसवाए। अब बइठे त वो घर में शांति नहीं मिलही त कहां मिलही बता? नारी के शांति पुरुष हरे अउ पुरुष के शांति नारी हरे। हाँ, त कहांचो ल आथे त हांस के एक लोटा पानी दे दे। कइसे? त आजकल वो बात नहीं हे, मोबाइल धर के बइठे हे सोफा में। घर वाला आगे, बइठ तक नहीं कहा, सुसवाहा बइठे हे बिचारा। वो टूंग ले उठी अउ रांधे ल चल दिस अउ भोजन बनी त उच कल मैसेज कर देथे, लोटा में पानी धर के जाव, चलो भोजन पा लो, कहिके नहीं कहा। उच कल मैसेज करही, खाना खाओगे क्या जी, कहिके। कइसे? अब वो आहे त पानी नहीं दे हस, अउ उहचे ल मैसेज करत हस, ओकरे बर ते आए हस, अब एक लोटा पानी ओला नहीं दे सके त ते पत्नी हस का? पत्नी धर्म निभात हे वो? नहीं निभात। उहचे ल मैसेज करही, खाना खाओगे क्या जी? वो घर वाला के दिमाग खराब हो जाथे गा। हाँ, नहीं खाऊंगा कही, तहन ये कही, मैं खा के सो रही हूँ, हाँ, सूत जा, मर जा। टेंशन हो गे ना, वो अंते मुंह करके सूते हे, ये अंते मुंह करके सूते हे, वो अपन संगवारी कर फोन लगाथे, अपन संगवारा कर फोन लगाथे। अउ दू चार दिन उसने देखी, तहन दे दनादन दोय दोय भका भक शुरू। तलाक हो गे। त गिरस्थ ल सुंदर बनाव भई, पति अउ पत्नी में पर्दा मत रहय, हे नी? ये मोबाइल सब ल बिगाड़त हे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे, "हेलो, क्या सब्जी है?" अउ ये चिल्लात हे, "दार देना।" या वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घरवाली। त ये आदत ल छोड़व, वक्त के हिसाब से काम करव। भोजन के समय में भोजन, लाख काम छोड़ के भोजन करव, करोड़ों काम छोड़ के भजन करव। कइसे? हाँ, अउ सबो ल छोड़ के पति के सेवा करव। फोन करना हे त समय में करव। मैं नइ कहत गा फोन मत करो कहिके, हे नी? उसने सब समझ जाहू तो वो मोबाइले बंद हो जाही। वो कंपनी वाला ह हमर घर पेल दिही वो। हाँ, मोबाइल चालू करवाय के कतका लेबे महाराज कही, गड़बड़ हो जाही ना। वो मिले हे ते दुख अउ सुख ला खबर पहुंचाय बर। एनी टाइम लगे हे, मति खराब होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वक्त के हिसाब से चलो, तब जीवन में आनंद हे। समय के हिसाब से हमन ला चलना हे। हाँ, परिस्थिति ला अपन हिसाब से मत बनाव, परिस्थिति जोन हे तेकरे हिसाब से ते ढल जा, ओकरे जीवन में आनंद आथे दादा। अरे कभू गोभी आलू मिलत हे, कभू चटनी सन जमा के देख, दुख अउ सुख ल भोगे रबे त तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान नारायण ल भोगना पड़ गे दादा। कइसे? लक्ष्मी चल दिस ओकर बैकुंठ ले नी, त भगवान ल एक एक दाना बर त्राही त्राही नारायण ल भीख मांगना पड़ गे। हाँ, अउ कोनो भीख देबे करिन, ते अंधना नियाय चुरिस नहीं हुआ। लक्ष्मी कृपा रही तब तो भोजन बनही, पकबे नी करी। भगवान ल लांघन रहना पड़ गे, लक्ष्मी बिना नारायण अधूरा हे, त हमन चल सकबो? तो कतको धन रहा, चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, वो धन के उपयोग करव, दुरुपयोग मत करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जोन मिल गे तिही म आनंद से खा। कई झन खाना आ जाथे, ये सब्जी अइसे हो गे, तमाशा करत हस। या तोर मिल गे ते इतरात हस, कन्हो ल ओतकी नी मिले। सुदामा चरित्र सुने हो? एक ठन सीथा बांचिस तेल दोनों पति पत्नी बांटिन। सुदामा भगवान नारायण ल भोग लगा दिस, अउ सुशीला ओकर पत्नी लक्ष्मी माता ल भोग लगा दिस। अपन मन नी पइने एक ठन सीथा ल। कइसे? उही सीथा के ऋणी होगे भगवान हवा सुदामा। ऐ नी मोर अनन्य भगत हस, आधा टुकड़ा सीथा मिले तेल मोल भोग लगा दे। अउ तोर पत्नी घलोक धन्य हे, जे लक्ष्मी ल भोग लगात हे। हाँ, एक दिन ये आधा सीथा के टुकड़ा के ऋण ल उतारहूं। कइसे? तीन लोक संपदा ल दे बर तैयार हो गिस। कइसे? ये बात हे दादा, जइसे द्वारकापुरी बनिस तइसने वो सुदामापुरी ल बना दिस भगवान। त कइसे दुख अउ सुख के समय ला भगवान ऊपर सौंपा, उही देत हे, तब भोगत हन दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के कृपा हे, हऊ मन हा, हे नी, गरीब घर के आदमी अन, कल आहू मन कल लई पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साइकिल ह नी रहय, पढ़े ल जाय बर रेंगत जान, काली बतात रहे हों, टप्पर लगा के पहिरन हम, आठवीं जात। फीस पटाय बर पइसा नी रहय। कइसे? फीस पटाय बर पइसा नी रहय नहीं। हाँ, गुरुजी मन कहय, कोन कोन फीस नी पटाय हो, हाथ उठा, हे नी? हाँ, सम्मार के पटा दूहूं गुरुजी। कइसे? अउ सनिचर अउ एतवार के मेंहर रोपा लगाय बर जांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोपा लगाय जांव त मोर गुरुजी मन घलोक, हाँ, जे दिन हमन कथा म आए हन, उही दिन हमर गुरुजी परम धाम चल दिस। 21 तारीख के ओकर दसगात्र कार्यक्रम हे, ले कल फोन कर रहिन हे। हाँ, तोर सिवाय अब कोनो ल नी बलान काम था, कथे गुरुजी, 2 साल हो गे, पहिली भानु मोर दू दिवसीय कथा बुक हे, लेकिन मैं 20 तारीख के मुलाकात करे बर आहूं, गुरुजी के श्रद्धांजलि अर्पण करहूं, तब कथा म जाहूं, अइसे कहि काली बोले हों, हे नी? वो गुरुजी मन मोला शनिवार अउ रविवार के, हाँ, बूता करांव अउ सम्मार के जांव ना, तब पूछे ओमन, कइसे, कहाँ गे रहे? कथे, रोपा लगाय बर। कतका म रोपा लगाथस? चार चार अंगुर में लगाथन गुरुजी। आज वो बात मोला याद आथे, वो तो परम धाम चल दिन, अउ मोला पढ़ाइन ते गुरुजी मन राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस, गजानंद देवांगन गुरुजी, छुरा म। कइसे? कवि घलोक रहिस हे, रामायण के प्रवक्ता घलोक हे, हे नी? हाँ, अउ अइसे पढ़इस हमन ला तो पुस्तक ला बंद करवा दे, वो खोले वाला काम नहीं हे। वइसने गुरुजी रहिस, पहिली वो पुस्तक के बारे में जान, ओकर बाद वो पुस्तक ला खोल। सबो ल पढ़ डारे हस, वो पुस्तके ल नहीं जाने त का मतलब हे? रामायण का हे तेकर बारे में पहिली जानव, तब ओकर चौपाई ल सुरता करो। सबो रामायण ह, सब तोर मुखाग्र हे, देखबे चाल में कीरा परत हे। त कोनो मतलब हे रामायण पढ़े से? पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अउ पंडित भया न कोय। ढाई अक्षर प्रेम के, पढ़े सो पंडित होय। कहीं भले मत जान, लेकिन ओकर आदर तो कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीर जी कहाथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। तो गुरुजी अइसे रहिस, विज्ञान क्या है, विज्ञान के बारे में जानो, उसके बाद वो विज्ञान को पढ़ो, है नहीं? तो विज्ञान का हरे? तुमन तो सब एमए बीए पढ़े हो। काला विज्ञान कथे, हैं? ले पूछ के आहू घर घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा। आज ओ 21 तारीख के गुरुजी के श्रद्धांजलि हे, अउ ओकरे, हाँ, श्रद्धांजलि में कथा, तो अब ओकरे कृपा हे बोलतेच हन। हाँ, जिहाँ जाबो तिहिंचो बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गुरुजी के, हाँ, कल संदेश रहिस हे के आप ला कथा बोलना हे, अइसे कहे। मोरे गुरुजी हे, लेकिन वो यूट्यूब में देखे तब सब झन पइसा चढ़ाए नहीं, त जे दिन मैं मिलंव अउ प्रणाम करंव त मोला पइसा दे गुरुजी मन। ए ले, ले कामता। कथे, कइसे गुरुजी? नहीं रे, आशीर्वाद हे, सब झन देत रथे ते हमरो, हाँ, हृदय प्रफुल्लित हो जाथे कि हमर लइका पढ़ाए लइका ह अतका बढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धर्म मंच में जात हे, अइसे कहिके गुरुजी मन हा, हाँ, भले गुरुजी के तबीयत खराब होइस त मैं दर्शन करे बर गे रहेंव, लेकिन ओकर बहू बेटा सब ल मोर चरण धोवा दिस ओ गुरुजी। कपड़ा लत्ता दिस, पइसा कौड़ी, थारी लोटा सब मोर बिदा करिस। नहीं, देख चेला मोर हरस, इंकर मन के थोरे हरस। कइसे? अउ दुनिया तोला गुरुजी कहाथे, तब ओकरे कृपा हे। चलो चरण धो, ओकर बेटा बहू मन ला चरण धोवइस। हाँ, मैं भले ओकर चरण धोंव, लेकिन मोर चरण ला ओकर घर भर के मोला धोवा दिस, है नी? अउ कपड़ा लत्ता थारी, हाँ, सब चीज। अइसे भाव के मोर गुरुजी मन, एकरे सेती आज अतका कृपा हे त जगह जगह चलत हन। मोर माता पिता का आशीर्वाद, पिताजी मोला आज्ञा दिस, हमर आघू में हनुमान जी के मंदिर, घर के आघू में, ए पार शीतला, ए पार ठाकुर देव, अउ पहुंचनीच के दिन हे, जुड़वास के दिन, हमर पिता जब तीनों के सेवा करना हमर रोज के जिम्मेदारी। उठो बेटा, माता जी का आज परब हे, चलो साफ सफाई करो, ओतकीच आज्ञा हे। अउ हमन मुंह धोय ल गे हन, आत ले पिताजी प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन गोली नहीं खाइस ना सूजी नहीं, चंगा हे नी, वो केवल आर्डर भर दे हे कि चलो, हाँ, साफ सफाई करो, आज पूजा करना हे। उही अंतिम शब्द हे ओकर। भगवान के कृपा हे कि ओकरे सेवा करत तरत हन। कइसे? माता जी, हाँ, एक महीना नी जीस, पिताजी बीतिस हे, ओकर बाद वो खटिया धरिस ते अउ उठबे नी करिस। वो बृहस्पत के प्राण ल त्यागिस, अउ बुधवार के हमर माता जी प्राण त्याग दिस। कइसे? हाँ। अब मैं कीर्तन में गे रहेंव, तब पूछिस छोटे भाई ल, "कहाँ हे रे कामता?" कथे, "कथा म गे हे माँ।" "बेटा जा, जे गद्दी में बइठे सो गद्दी तोर अमर रहे, मोर आशीर्वाद।" वो मरत मरत मोला आशीर्वाद दिस, उही आशीर्वाद हे दाई ददा हो, जे साल भर के पहिली मोर गद्दी बुकिंग रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृपा हे छत्तीसगढ़, अब अंते प्रांत में घलोक जात हन, महाराष्ट्र, उड़ीसा, कइसे? कृपा हे ओकर माता जी का आशीर्वाद। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। इकर आशीर्वाद लो, इकर श्राप मत ले। त आजकल बड़ा विचित्र हो गे, बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहान दे, "चल ना जी, अर्जुंदा से आएंगे।" "हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए।" दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़ात काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने बेटा मन वहा चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। कइसे? वो जनम दे ते महतारी, हाँ, कम हे का? वो डोंगरगढ़हिन ले, ओकरे तन से। 9 दिन बर दुर्गा आहे तेकर, हाँ, ते सेवा करे ल जात हस, अउ 9 महीना कोख में राखिस तेकर सेवा नहीं करत हस। गेट आउट रे, उधर जा कथे हो। तग पथरा के देवता हाले नहीं डोले हो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। ओ पथरा के देव, अइसे। ये दे 18 दिसंबर आने वाला हे, घासीदास जयंती, देखे हो नहीं, वहाँ चार झन चघ जाथे, चघही नहीं कि, चघही नहीं कि कही। अभी काकरो ऊपर कोनो थोरे चढ़े हे रे बाबा, हाथ ला कम से कम टांगव, सब ला ताली बजाना, जे हाथ नहीं टांगे तेला भक्क ले दे ओला। जा सुतबे, इहाँ जगह नहीं पुराथे कही। ता जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे। ई कन्नी, एको कनी भगवान बर टांगव, कई झन टांगथे ते मन फेर कोचक देथे अइसे। अउ लइका धरे हे ते मन तो टांगबे नहीं करे, काबर? अइसे टांग दिही तो कल लइका उलन जही बिचारी। तोरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिस। वहू कही बने भका भक दे बहिनी, ठंडा ठंडा धुकाथे। सब ला ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, कड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में स्वर्गीय संतराम कुमले, हाँ, के तरफ से उत्कर्ष कुमले, राम कुमले, जोरातरई बांधा बाजार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय श्रीमती बेद कुंवर बाई साहू मोहंदी पाट से 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। अब निवेदन हे, एक एक बीता खसक जाव दाई हो, छोटे कम पड़त जगह। निवेदन हे, हाव, एक एक कनी, हाव, दू दी झन अउ हम आ जाही, तहू मन ला, ददा मन ला निवेदन हे, हाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाव, हाव, सामने आ जाव, एक एक कनी। निवेदन हे, हाव, छोटे पड़त हे दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, वहू म बइठो। अभी कोन हे, एक कनी एक झन रेंगे बर छोड़ दे। तहन बइठो एक लाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी एक झन आदमी आ जाय, तइसे छोड़ा, तहन बइठ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सामने डटाव दाई हो, आओ। इधर खसको कत। गद्दा ल भले तीर ले, उच में बइठबे ते। हाँ, कई झन टरत नहीं हे, बने गद्दा मिले हे दाई। एक कनी अउ खसक, वो गद्दा चल तीर ले, हमार बुकिंग वाला हे कही। राकेश। हाँ हो, चला। हाँ, सामने आ जाओ, एक कनी खसक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 ओ सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल त्याग दिस, केवल कथा नी सुनिस ना, ओकरे सेती सती के जीवन बिगड़ गे। हाँ, ददा घर जग होय तब जग में जाके मर गे बिचारी। त देखव, कथा नी सुनबे नहीं में, तेमे शिव जी प्रसन्न नहीं। हाँ, हनुमान जी जेला, हाँ, आराधना करना हे त राम के नाम जप, शिव जी अउ हनुमान जी प्रसन्न हे। अउ चारों जुग में त हनुमान जी के, हाँ, कमाल हे। चारों जुग परताप तुम्हारा, है परसिध जगत उजियारा। चारों जुग में राम नाम जहाँ चलत रही, हनुमान जी के उहाँ साक्षात निवास रथे। सबले पहिली श्रोता हे अउ सबले बाद में जाथे। 3 दिन बर ठेका ले हे इहाँ रक्षा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ कई झन कथे हनुमान चालीसा पाठ नहीं करना चाहिए। हाँ, ले उकर चढ़ा दे दाई। का नाम? हाँ, कुलेसर देसलहरे। हाँ, हाँ, ले उकर मढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे दाई के ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दर्शन, हाँ, भांडेकर के नाती हिमांशु के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन समाप्त हो गे काकर? सती माता के। शिव जी ओला त्याग दिस। त राम हे तेकरे, हाँ, साथ भगवान देथे, सबसे बड़ा राम का नाम। राम सकल नाम ते अधिका, अहो नाथ अब खग गन बधिका। तो राम के नाम जीवन में सहारा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, हनुमान जी प्रसन्न होही त राम के नाम से, शिव प्रसन्न होही त राम के नाम से। हाँ, अभी कम भक्ति बढ़े शंकर जी के, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात। वो हमर कर WhatsApp कर रहिस हो। हव, अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे तो मंदिर ह नी धरे। पहिली एको झन पुजारी चल दिस ते चल दिस, कइसे नी गिस तभो बने, लेकिन अब सम्मान लग गे ता इतना दिया बरथे। जे दिन सम्मान रथे नी, वो दिन हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, त कहाँ जाबो? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। काबर उहाँ पिसान के दिया बरत हे, दिया बार के लहुटे तो झपटी सो। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे, कम उपास हे वो माता मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एको कनी उपास हे गा? का वहा, हे नी, भांची उपास, का भांचा उपास, का बेटा उपास, ओकर दुख ल नी बुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल मरा देते या। त उदहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे लुगरा मरई में। कते सारा मन बताथे मल रे, कम लुगरा मरई चलत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई नी, अउ तीजा उपास हे, तुंहर फेवरेट उपास हे। तीजा आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे धर लइका ला, हमन करू भात खाए जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे नइ सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे गा, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेसरी कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते।" "ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबो, फेर काकरो जांगर नी चले।" लटेपट 1 बजे मुखारी चबावत। तिजहारिन मन, 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया।" "त ते तो उपास अस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास ही।" लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ए धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय, हाँ, बपरी मन उपास ल करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर भोथली से रमेश साहू जी के आगमन होहे। हाँ, बैठा रहो भैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इही मन सब कर्णधार हे उहाँ के। 5 साल हो गे हे, त सब बन गे हे गा घरो घर। हाँ, अब 5 दिन ले रथन नहीं, ते घरो घर भंडारा हे, सब घर बरा चलथे हमर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। ये भारत भूमि अतका पुण्यात्मा धरती हे, हे नी? इहिंचे राम, इहिंचे कृष्ण अउ जनम देवइया महतारी मन घलोक भारतेच के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये धरती में राम ल जनम दे हे ते महतारी कहाँ के? इही छत्तीसगढ़ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती में जनम ले हे ते अब्बड़ पावर हे। सिंगी ऋषि इहिंचेच के, सबरी इहिंचेच के, वाल्मीकि महाराज इहिंचेच के, सीता जी बनवास हो गे ते इहिंचेच के, तुरतुरिया, लव कुश के जनम कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के तुरतुरिया आश्रम ह, बार जंगल। कइसे? हाँ, 14 बरस बनवास होइस नी, त 12 बरस बनवास ला हमर छत्तीसगढ़ में बिताय भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा। हाँ, माता के एक ठन शक्तिपीठ हे घलोक हमर छत्तीसगढ़ में, दंतेश्वरी। हाँ, तोर सौभाग्य हे जेकर रोज दर्शन करत हे। हाँ, गात्रे के ओकर दमांद, वो दंतेश्वरी मंदिर के आघू म रथे, अउ सूत के उठे ओला देखथे। हाँ, सौभाग्य हे जे शक्तिपीठ के आप दर्शन करत हो। माता सती के दांत ह गिरे हे, उही दंतेश्वरी, अउ का? हे नी, हमर छत्तीसगढ़ में एके ठन शक्तिपीठ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचो कथा होवइया हे अभी। हाँ, सब पत्रकार मन ह फोटो वोटो लीन, दंतेश्वरी गे रहेन। अभी जगदलपुर में 3 दिन के मोर कथा रहिस। हाँ, अब 3 दिन कथा होइस, अभी ये साल अउ रखे रहिन, त समय नहीं बनिस। त मैं पहिली बताए हंव का, हमर दई कृपा हे, साल भर पहिली बुकिंग हो जाथे तेला। हे नी, बड़ा मुश्किल हो जाथे। अभी आत हे ते मन ला देखाथन, डायरी ले दे, देख ले, अब कते कर हे तेल ते भर कहिके। नहीं छे त काला भरही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा मुश्किल हे, साल, 2 साल बाद तो इहाँ लगे। 2 साल पहिली के मन ह सब लगे रहिन हे गायत्री परिवार, तब 2 साल के बाद समय बनिस हे। यहू मन 5 दिन के कहत रहिन, 5 दिन नहीं हे भैया, 7 दिन हे। अब मैं कथा ल काली समाप्त करहूँ, भात खाहूँ अउ राते रात भागहूँ मैं। वहाँ भानू जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कथे, "रात भर ल नहीं रुकबे का?" कथे, "रात भर तोर घर रुकहूँ त ओती बिगड़ जे।" गड़बड़ हे, कइसे करबे? भगवान उसने समय बनाए, इहाँ लूट उहाँ भाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, त कृपा हे भगवान की। ये धरती बड़ा पुण्यात्मा धरती हे। अब इहिंचे जनम लिस कोन ह? कौशल्या माता। कौशल्या डिग्री हे, ओकर नाम भानुमति रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ के राजा भानुमान राजा, चंद्रमती रानी, अउ ओकरे बेटी के नाम भानुमती, अउ सज्ञान होइस ना, त शिव जी के आराधना करत हे ओह। सबले बड़े देवता हे ना, तीन लोक 14 भुवन में शंकर जी के पूजा होत हे। तरी धार अउ लोक हे, हमरे सही आदमी अउ हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। अउ नागलोक में शिव जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा अउ देवलोक में शिव जी के सर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समा हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। त गा, हे नी? ये बात, दुनिया के देवता। एला बजान ढोलक ला फोर दिही हे। कम से कम ताल ल त मिलाव। त दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। ये भजन के त इही असली हे। ला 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 कबे ते ह। काबर कोन कहीं खाए रथे ते पता लग जाथे। एक झन कोन जनी का बोजे रहिस ते, रसा रहिस होही मुंह म गा लार ह। अब इसने शुरू होगे, ला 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 ला, कहाँ के हो तो इधर फेंके के शुरू होगे। गेट ह खुलही त बाँचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले होश संभाले हे कौशल्या मैया, शिव जी के आराधना करे ल जात हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ शिव जी ल मांगे ल लगे पति। कइसने पति? धरम धुरंधर, गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। मोर पति होय ते कइसे? धर्म ल धारण करने वाला हो महाराज, हे नी? धरम धुरंधर, गुण निधि ज्ञानी, अइसे धर्मात्मा राजा देबे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मांगत हे ते कइसने हे, हे नी? कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, शिव जी के पूजा करत हे, अउ पूजा करके वापस आइस ना, त भानुमान अउ चंद्रमती रानी दोनों झन बइठे रहय, माता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पूजा करके आइस हे, हाँ, भैया जी के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा करके आइस त प्रणाम करे लगे माता पिता ला। अब बेटी सज्ञान होथे बेटा ना, त माता पिता ला फिकर हो जाथे। चंद्रमती रानी राजा ल कहे लगे, महाराज, बेटी सज्ञान होगे, कन्हो डहर ले बने राजकुमार आतिस ते बेटी के हाथ ला पिंवरा देतेन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस त राजा कथे, तोला का फिकर पले हे पगली, वो तो पहिली के रिश्ता तय होगे हे किहिस। अई, कब आ रिहिस सगा, तोर मोर बिहाव नइ हो रिहिस तब के। अब बड़, बड़ विचित्र बात हे, बेटी सज्ञान होथे, तब रिश्ता तय होथे। अब तोर मोर बिहाव नइ हो रिहिस हे, अब कइसे रिश्ता तय करे? कथे, सुन, अयोध्या के राजा भानु, हे नी? हाँ, महाराज अज, अउ छत्तीसगढ़ के हमर दक्षिण कौशल के राजा भानुमान, दोनों जन एक एक गुरुकुल में पढ़त रहिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब शिक्षा पूर्ण करके निकलेन ना, हाँ, चंद्रमती, त दोनों जना मन मित्र रहेन, ते मन संबंध ला जोड़बो कहिके, हाँ, बातचीत करे हन वो, कइसे? इहां ले जाबे तहूं राजा बनबे महाराज, अब इहां ले जाहूं महूं राजा बनहूं, कइसे? त एक काम करथन, मित्रता ल संबंध में जोड़बो, तोर घर लड़की आही त मोला देबे, अउ मोर घर लड़की आही त तोला दूं। अइसे कहिके, अई, त हमर घर लड़की आहे, हमन ला देना पड़ही, अउ उंकर घर कथे, उंकर घर तो लड़का आहे, त ते कइसे जाने? छट्ठी म गे रेहेंव त नइ जानहूं। कइसे? ये, त कब जाबे रिश्ता तय करे बर? कथे, अभी थोरे जाहूं वो, मंझनी मंझना, काली सुबह निकलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया राजा स्नान ध्यान पूजा पाठ भोजन पानी करिस अउ चले लग गे अयोध्यापुरी बर। कहाँ? हे नी, छत्तीसगढ़, दक्षिण कौशल ले अयोध्यापुरी जात हे रिश्ता तय करे बर। त गा, मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाते अयोध्यापुरी पहुंचिस नहीं, त राजा, अयोध्या के राजा के नाम अज हे, महाराज अज। अज स्वागत करिस, आओ, आओ मित्र आए हो, हे नी? दोनों झन गल मिलिन, अब्बड़ दिन में मिले महाराज, अब का करहूं महाराज, तहू राजा, महू राजा, अउ जनता के सेवा में समय बीतत हे, तब कइसे आए हो मित्र? कथे, ते वादा करे, तेकरे बर आए हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय वादा जी? तब भुला गे हस का जी? अइसे किहिस नहीं, हमन सब वादा करके आए हन भगवान से, हमन वादा करे। जइसे दई पेट में रथन ना, त इहां अब्बड़ कल्लई। हाँ, गर्भ म रथे, ते माता मन, हाँ, गरम गरम पसिया ल पी देथे। ई ह सुहाथे बहिनी, धक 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 लागथे यार। देखो कांवरा ल नी खाते रे, पसिया ल पीथों कही, पहिली के माता मन पसिया ल पिए। कइसे? त तोर सातू ल पियत हे, वो केवरी लइका सही ही वो पेट में हे ते ह। अब इहां जाथे पसिया त जरथे लइका ला। हे भगवान, जरत हे भगवान कही। तेला दई मन कथे, "ए खेलत हे या खेलत हे, इहां प्ले ग्राउंड हे खेलही।" ओला जरत हे। हाथ गोड़ लमाए के जगह नहीं रे, ते खेलही जी। जरथे, अउ जरथे त एती तेती घुसथे। तेला दई मन कथे, "खेलत हे या खेलत हे।" अउ नी खेले तभो गोठियाथे माता मन। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे। पसिया ल पी, अभी दवई चला नी जानत हे त काला खेलही। कइसे? हाँ, एती तेती त इहां जरथे त भगवान ला निवेदन करथे, "महाराज, इहां निकाल दे मोला।" इहां अंधियारी खोली तो लट्टू थोरे लगे हे। अंधियार। हर माता के गर्भ में भगवान दर्शन देथे नारायण, चाहे कोई भी जीव हो, गर्भवती हे त वो जीव ल दर्शन दिही। हाँ, छर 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 छर, इती ल देख ना वो, परगट हो हे, अंते ल देखथस। हे नी? अइसे देखथे, वो जीव आत्मा कथे, "प्रभु, इहां ल मोला निकाल दे।" तब विष्णु जी कथे, "मोर भजन कीर्तन करबे रे, भवसागर में जाबे त?" कथे, "हव मालिक, तोर भजन कीर्तन करहूं," कहिके तब भगवान ह दू ठन अंगरी म पेलथे गर्भ ले, "ले जा बेटा," कहिके। हव, उद्दे लइका पैदा ही तेकर कनिहा ल देखबे चिन्हा रथे। अइसे दू ठन अंगरी म पेले रथे भगवान ह। एती ल देख ना गोठियाथस ते, एती ल नी देखस त समझबे। तुही मन तो लइका लोग के देखभाल करे हो, सट ले चिन्हा ल देख डार। अई एकर बड़े बबा जनम हे दई कही। कइसे? त वो बड़े बबा ल कोन भेजे हे? सब ले बड़े ददा। जा रे कही। दू ठन अंगरी म अइसे पेलथे, कनिहा म चिन्हा रथे। हाँ? कई झन के चिन्हा त मरत ले नी बुझाय। भगवान चिन्हा करे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सब वादा करके आए हन भगवान से, तोर भजन कीर्तन करबो मालिक। त गा, तूने वादा जो किया था वो निभाने आजा। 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 प्रभु श्री राम के गुण को गाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। साहब, वादा करके आए हन भगवान से कि तोर भजन कीर्तन गाबोन महाराज। ए दे, अइसने सत्संग में आके भजन करबे ना, भगवान नारायण करथे, बेटा वादा ल पूरा कर दे, जा तोर मुक्ति हो जाए। देख, कतका कृपा करत हे भगवान ह। त पेट भीतरी में हमन कसम खा के आए हन तोर भजन कीर्तन करबो कहि। अब इहां आके जे भुलाथे नी, वो तो सजा पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम कोई भी धर्म काम हो, तोला 3 दिन बर समय नी मिलत हे, त एक दिन तो समय निकाल, एक दिन नी मिलत हे, त एक जुआर तो निकाल, अरे एको जुआर नी मिलत हे, त एको घंटा त बइठ जा। एक घड़िया दो घड़ी पुनियादों की याद, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। त भगवान बर कुछ न कुछ समय निकालना पड़थे। आन गांव के मन वहा 10 किलोमीटर, 20 किलोमीटर ले आ जात हे। कइसे? अउ तोर जनम अकारथ जाए घर ले नी निकलत हस ते। गांव के ते, त मोहंदी पाठ बाबा नी पेलही ओकरे घर। कइसे तमाशा करथस रे, मैं बलवान हंव, सुते हस, ओकर दरबार में आए बर तोर जी अखरत हे। भले हमन मइनसे हन, लेकिन कथा भगवान के का, हमर से भले तोर दुश्मनी हे। कइसे? हाँ, मइनसे त मइनसे दुश्मनी भले हे, लेकिन भगवान के कथा से का दुश्मनी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर कथा में कोई भी आयोजन करे, कोई भी बोले, भगवान के शरण में आना चाहिए दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात रहिस हे? पाँव परे बर? अब ले न कर ले से पर दे दाई, अब सब्बो गोड़ ला कहाँ अमरत रबे ते। हे नी? हव, हमर बर तो सब आदरणीय। एकरे सेती बइठे के पहिली हमन हाथ जोड़ लेथन अइसे। अतका हो गे तहन सब ल पर गे। अब एक एक झन ल पाँव परहूँ त मोर 3 दिन तो पाँव परे म निकल गे। काबर? श्रोता भगवान के रूप हे, अभी कथा सुने हो। हे नी? जतका पिता के रूप हो, तेमन शिव जी के रूप हो, अउ जतका माता हो, तेमन सती के रूप हो। अब देवी अउ देवता बइठे, तेला पाँव परबे, तब तो तोर कथा चलही। इही मन तो कथा करवइया हे। प्रवक्ता अपन आप ला बड़े मानथे नहीं, ओकर कथा कहानी नहीं चले। वो 2-4 दिन में सुतही वो। बात समझत हव? वजन ह तरी म रथे, फोसवा ह टंगाथे। तुमन जमींदार हो, हमन चौकीदार हन। 3 दिन बर इहाँ ड्यूटी दे ला आए हन। फोसवा अंतर तो टंगाए हन। कइसे? ये बेंजो वाला ल झन कबे गरू होही कही। कइसे? फोसवा हे त टंगाए हे। अउ गद्दा लगा लेथे, उड़ाय ल धरथों गा कही। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हम भगवान के भजन करे ला आए। वजन रथे ते तरी डहर जाथे, अउ फोसवा रथे ते टंगाथे। एक घांव त हमन टंगात टंगात वह बादल में चल दे। बादल, गांव के नाम बादल भई, सुरही बादल, नरहरपुर क्षेत्र हे। अउ बादल में गेंव गा, हमर गांव के मन नी जानत रहय। कहाँ हस महाराज? कथे बादल में। अरे दास रे, बादल में चल दे। कथे ते बादल ल कथस, स्वर्ग जाने वाला हूँ। तमाशा जी करथस के। हव, अभी केदारनाथ बद्रीनाथ ले आए, स्वर्गारोहण रद्दा, पांचों पांडव रेंगे, अउ ऊंचे गिर गिर के मरे। वो रद्दा में जाबे नहीं, सही में घर आए के इच्छा नहीं होय। बद्रीनाथ ले सरस्वती नदी ल पार करबे, भीम पुलिया हे, वो पुलिया ल नदी ल बांध दे हे भीम ह। अतका बड़ पथरा राखे, पुलिया बन गे। मैं देखे में पथरा अतका बड़ हे तो मइनसे कतका बड़ रहिस होही कही। हव, सरस्वती नदी, उही करा पताल लोक चल दे हे सरस्वती नदी। अउ ते डायरेक्ट कांसी में निकले हे, हे नी? हव, वो जगह में गे ना, उहाँ ले बद्रीनाथ, केदारनाथ, हव, रात दिन भर रेंगेन गा, मोला जूता पहिरा दिन। वहाँ डोंगरी रेंगे लागही महाराज, ये खड़ऊ मड़ऊ नहीं चले, त पैदल नहीं जाहूँ जी, इसने खाली पैर। हाँ, वहाँ गोटा पथरा हे। अब वो सेठ मन गे रही, त महूँ ल जूता पहिरा दिन गा। हाँ, 9 बजे के रेंगत रेंगत 7:30 बजे केदारनाथ मंदिर में पहुँचेन, त अल्लर हो गे रहन, पानी गिरई अउ रेंगई में। हाँ, ठनान ले घंटी बजाएन, काली आबो गा पाँव परे बर कहिके, अउ सुत देन गा वहाँ, ऑक्सीजन कम हे केदारनाथ में, वो हिमालय तो हे, ऑक्सीजन कम हे। एक झन सेठ गे रहा ते मोट डांट, वो कपूर ल सूंघे, कपूर ल, मैं कहा, ये रात भर में निपट जाही त हमर तमाशा हो जाही। तीर्थ यात्रा करे ला आए हन ते एकरे ल देख, फेर नी निपटिस भाई, बाँच गे, महूँ पाँव परे मत मरे महाराज। कइसे करबे? हे नी? बिहनिया गेन उहाँ दर्शन करे ला, अउ दर्शन करे ला गेन त अब चोआ चंदन लगे, हे नी? अउ गेट में खड़े रहा, एक झन पंडित निकलिस तब देख डारिस एला, अउ देखिस तब, "भाई, कहाँ से हो?" अइसे कथे, "मैं छत्तीसगढ़ के महाराज।" कोन जनी ओला कइसे लागिस ते मोबाइल ला खोल डारिस हो, अउ खोलिस अउ देखिस, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हरों, ये हा।" मोबाइल से मैं चलत हूँ, मोर से मोबाइल चलत हे। अइसे के हम सब झन लाइन में लगे रहा, ते मन देखे, "कोन हे यार ये हा?" ते मैं ओला पूछत हे, अब मोबाइल ला खोल के देखइस, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हरों भैया, वो हा।" अइसे के हूँ, "आइए, आइए, हम अभिषेक करवाते हैं आपको।" मोर संग गे रहा ते सेठ मन छूट गे, मोला भीतरी में लेग गे। केदारनाथ में बइठे हूँ उहाँ। कइसे? अब बइठे हूँ, आराम से अभिषेक करो, आराम से अभिषेक करो। उहाँ मदरस चघथे, घीव चघथे, चुपरबे ते कपड़ा लत्ता सब अभिषेक करे, वो तो भरे, पसर पसर पानी पियो, कहीं होही ते कट जाए महाराज के। अभिषेक वाला पानी ला, हाँ, आराम से तीन चार पसर पियो, अब बइठ गेंव। मोर तो आदत रथे, माला ल धरेच रथंव, एक माला उहाँ जाप करेंव। जे ज्योतिर्लिंग में गे हों नी, ते ज्योतिर्लिंग में मोला उसने अवसर मिलिस, अउ मैं छींच के पाँव परथंव। ओतका दूर दर्शन करे ल गे हन, वो शिवलिंग ल नी छीयन त का मतलब फेर? हाँ, अउ पंडित मन कृपा करथे भई, पोशाक ल देखथे तब बलाथे, "आइए, आइए।" हे नी? आँखी मूंद के बइठ जाओ तो तोल पानी रुकोन नी दे, कांसी में टप ले धरी, चल, आधा पानी तो वो घर डहर लेग जाथे। हे, लेकिन मोर भगवान के दया, "आइए, आइए" कि मैं खुश रहेंव, अउ पाँव परेंव, वो बइठ गे माला धर के गा। अउ माला धर के बइठे, थोरे निकालही पुलिस वाला, "चलो, चलो, निकलो बाहर।" वो देखे मोला, हाँ, माला जाप करत, "ले, उनको जपने दो, तुम निकलो।" तब मोर संग जाथे, तिकर जी अखर जाथे। ए ह बने पूजा करथे भइया, हमन ला तीर देथे कही। त हमर पावर थोरे हे, ए भेष के पावर हे, हे नी? धोती बंगाली पहिरते तहू ल उसने आर्डर मिलतिस। फिर से प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे तो केदारनाथ बद्रीनाथ गे, हाँ, नावा जनम धर के आए हन दाई हो। वो तो चघत जान पाछू भसकत जाए। हाँ, फेर उतरत जान पाछू भसके, आघू में एक ठन गोटा नइ गिरे हे हमर। हाँ, आएन, उहाँ ले बद्रीनाथ गे, बद्रीनाथ में दर्शन करेन, वसुधारा गेन, स्वर्गारोहण के रद्दा, वो रद्दा अइसे रद्दा हे, हम गे हन अभी। हाँ, सही में उहाँ जाबे त आए के इच्छा नइ होय। इधर वो देखबे त खुश हो जाबे कि कैलाश हे, इहिंचे शंकर जी के सही, जाते रहते हो के सही लागथे। हाँ, अउ रेंगत रहा, इमन पांचों पांडव मन गिर गिर के मरे हे। भाई, ये नइ जांव कहांव, लेकिन नरियर ले रहे हें धार। हे नी, भगवान वापस भेज दिस, जा रे, कथा ल पूरा करबे त भले मरबे कही। भेज दिस, आए हन, जइसे ऋषिकेश आए हन, अउ 45 किलोमीटर ले भसकिस, कतको झन नापता हो गे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं केहेंव जय भगवान, तोर कृपा हे ते बचा के लान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो आज ये दाए हन, उही धार भसक जतेन ते आतेन वो। ये दे, स्वर्गारोहण के रद्दा मन हा एकदम, हाँ, आतुर हो जाथे, भाई के नइ जांव, बैराग गए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर महाराज स्वागत करे लग गे। भानु महाराज ल कथे, कइसे आए ते, वादा करे हस महाराज, कइसे भुला गे का जी? कथे, देख भइया, हमन रघुवंशी हन, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। ये तोर घर लड़की हे त मोला देबे, अउ मोर घर लड़की हे त तोला दूं, इही बात ला कहत हस ना? कथे, हव महाराज, अब मोरे घर लड़की आहे, मुही ल देना पड़ही। ये कइसे? त ले ठीक हे भाई, मोरो बेटा ल देख ले। त ओतकी जुवार अजू कुमार आत, अजू कुमार कोन हे? उही ल दशरथ कथे, दशरथ डिग्री, दसों इंद्री जेकर काबू में, दसों दिशा में यश के पताका लहरात हे, ओकरे नाम दशरथ। देवता मन तिलक सारिन, ओकर नाम अजू कुमार। अई देखिस दमांद ल नी, खुश हो गे, जइसने मोर बेटी, तइसने दमांद। अगले जनम के तो जोड़ी जांवर हे ओमन, मनु अउ शतरूपा के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब आज भर रुक जाव महाराज, काली जाबो। अई नी, लड़का झलोक देख ली, हव, लड़की ला। ए, ठीक हे भाई। दशरथ अउ महाराजा, जो भानु महाराजा, होत बिहनिया पहुंचे लग गे कहाँ? छत्तीसगढ़, हमर भानुमान राजा घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या पूजा पाठ करे बर फूल टोरत रहय, बिहनिया के बेरा हे ददा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जइसे हमर छत्तीसगढ़ में आइस हे तब, हाँ, माता भानुमति प्रणाम करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ महाराज, बेटी जा सगा हे, पानी दे देबे। सगा देखे ल आथे त नी देथे वो लड़की मन पानी, जाना हे। लड़की लड़का देखही, लड़का लड़की देखही, पहिली के सियान मन पसंद करे, मन पसंद बहू बेटी ला। हाँ, हमर बेटा सन में फब जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे, अइसने बहू ल मांगे। त सियान मन पसंद करथे, अब तेला टूरा मन पसंद नी करे। जा रे, मुहंदी में लड़की देख के आए हन ते। तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे तोरे लइक पहिर के निकलही छोकरी ह, कोट जींस वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नी सके वो। है नी, पढ़इया बर पढ़इया, है नी, कमइया बर कमइया। उसने बहू ल मांगबे तब बनही भई, सियान मन हर चीज ल परखथे। रेंगही बहू त ओकर पाँव देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। कइसे? न कोंदी मत रहाय, न लेड़गी, न भैरी, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे जी। अब इंडिकेटर एती चलत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नी हो जाही वो? अइसने बात तो हे। हव, अब जेकर कोई नी रहाय, तेकर सियान मन ददा भइया बन जाथे गा। एक झन टूरा रहाय मुरहा पोट्टा। सियान मन कथे, "मुरहा पोट्टा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन बेटा," अइसे किहिन। कइसे? अउ लड़की देखे ल गिन गा, ओला झन गोठियाबे केहे रहाय, वो टूरा रहाय तोतरा, तोतरा हे वो, ऐ नी, झन गोठियाबे केहे रहाय। हव, अच्छा तय होत रहाय, लड़की मिल गे रहाय, ये तोतरा देगा। अउ तोतराय तहन लड़की मन घुसिया जाय, हमन नी जान तोतरा मोतरा बर। 4 साल हो गे उसने लड़की खोजत खोजत, कैंसले हो जाय। सियान मन घुसिया गे, है नी, एकर बर बिहाव कर देबोन कथन जी त, ये तोतराई देथे। दोकहा, ये तोतरा टूरा अउ कहाथे, "ए धामाऊ तलोन बबा," किहिस ओ तोतरा, "ए धामाऊ तल, नी जान, हमर जबान ल काटथस," है नी, बर बिहाव होतिस तहन जीवन भर तोतरात रहिते। अब नी दुथियावत कहत हंव का कि ये आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसल होइस, ते जीवन में तोर बर लड़की खोजे ल नी जान किहिस। अउ गिन गा एक जगह, मोट डांट लड़की, दम्मस दम्मस सही पानी दिस, पाँव परिस, सियान मन कथे, "जोरदार हे जी लड़की।" अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे, है नी? अउ उसने ल किहिस तहन सियान मन खुश हो गे गा, लड़की के ददा ह मोर बेटी ल मांगही कहिके। ये जा बेटी, नाश्ता पानी नानबे कि चाय पानी नाश्ता नाने, वो चल दिस। अउ लड़की के ददा वो टूरा ल पूछ पारिस, "का नाव हे बेटा तोर नाव?" कहिके। त ओला सियान मन केहे रहय, "मत गोठियाबे" कहिके। कइसे? "तोला कथों बेटा, का नाव हे?" चीट न पोट। वो लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा ओंदा हे का ददा?" किहिस गा। अउ कोंदा हे किहिस तहन केहे लग गे वो, है नी? कोंदा हे का किहिस कथे, एक झन सियान खड़े हो गे। कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे नी गोठियाय? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। हो, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। मंगलवार महाराज, कइसे? ये उपास रथे, अउ उपास रथे त काकरो सन गोठियाय नी, अइसे कहाथे। ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आगे गा, सेव केरा नाश्ता। हव, आज मंगलवार हे, उपास रथे हनुमान जी के, काकरो सन बोले नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। अब ये तोतरा टूरा वो सेव केरा ल देख डारिस ददा, ये तोतरा टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस, ये खवई पियई ल कार बंद करत होही।" त वो सियान कथे, "कतका जुवार खाही, दिन बुड़ही आरती करही त खाही।" वो टूरा कथे, "दिन ल त बुड़न दे, तब जमाहूं" किहिस। सब झन नाश्ता ल झोंकिन, वो टूरा ल नी दिन गा। कइसे? दिन बुड़ही तब अगरबत्ती ल जलाइस, उपास रतिस तब बने पूजा करतिस। हलवा जलवा कोचक दिस अउ बइठ गे, अउ झोंकइस भात ददा, यहा भठेला सटक जाय के लइक। कइसे? कई झन माता मन घलोक खाथे उसने। हमर गांव में, तुमन ल नी कहंव दाई हो, अब इहां त हम देखेच नहीं हन। कई झन माता मन, काकरो घर फंक्शन होही, छट्ठी होही, बर बिहाव होही नी, त बिल्कुल ही अच्छा खाय के जुवार, दार चाउर कपड़ा लत्ता धर के, "ये फलानी, ये दे दे बहिनी, ते दे दे बहू ला।" हाँ, मैं मया के मारे आ गेंव या। कइसे? अरे त भात खाबे त नी जा। नहीं बहिनी, अभीच खा के आत हों मैं। अभीच खा हवे रे, अउ ते मया के तब आ गेंव, दे दे, दे दे बहू ला। अब मैं जात हंव, कइसे जाबे बहिनी? तोर घर गे हन त हम खाए हन ते ह, अउ नी ते एको कनी हाथ ल उतारबे त ते ह, अइसे किहिस गा। अब ले बहिनी, डूमरे असन देबे किहिस। अब बइठही, ओ डूमर असन केहे, झोंकही ते ह पथरा बरोबर। हाँ, ते घबरा जाबे। हाँ, हाँ, पीपल सर जी, सर मन के आगमन होत हे, गुरुजी मन के सब निमंत्रण हे। हाँ, बढ़िया। भगवान के चरण कमल में अर्पण करत हे द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, बैठिए, आसान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आइए, आइए। एन लाल साहू, हाँ, अध्यक्ष ग्राम विकास समिति मोहंदी पाट से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। राजू लाल यादव परिवार, राजेश, हाँ, वरी डिगेश्वरी टिकेश, हाँ, इनके तरफ से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लड़की देखे बर आ गे, भात झोंकइन गाँव मन। हाँ, यह भात। वो सियनहा मन कथे, "कइसे का खान दे ना, नाश्ता त करन नहीं दे बिचारा ल," किस। अउ झोंकई भात, हाँ, खात हे कथे, जवनहा खवइल कबे अउ सियनहा के ला। ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। कइसे? अउ ये सियान मन आई नहीं थथेला थे। उ डहर ले पोरसोना धर के निकलिस वो छोकरी ह। त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट, रसोई कुरिया डहर ले, अउ गरगर गरगरात हे, ले टूरा झलोक देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे राहय गा, वो तोतरा टूरा ला। अउ लड़की झलोक आथे पोरसोना दे बर, अउ वो छुछू गरगर गरगराइस, अउ पतरी वतरी नहाक के कमीज भीतरी खुसर गे गा। त कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नइ लागही वो, वो टूरा उठ गे दादा, तू तू, तू तू की, वो तो तोतरा हे काला छुछू कही, तू तू, तू तू की, अउ तू तू की त भात धर के आत रहते छोकरी कथे, तू तू नहीं होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन भात ल खात रहय, तेला पतरी मुलक डारिन। ये तू तू कहाय, वो मुतवा कहाय। सियान मन कथे, "का होगे?" कथे, "देखत नहीं हस, ये तोतरा हे, तोतरा हे, वहू तोतरी हे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन कथे, "भैया, सबके जोड़ी जांवर बनाय हे भगवान। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है।" दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं काम है, बड़ा जोरदार इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लड़की कौशल्या माता ल देखे ला आहे, दशरथ महाराज ले कौशल्या देखिस, कौशल्या ल दशरथ, वो तो शिव जी ल वरदान मांगे रहय दादा। कइसे? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। मोला पति मिले त धर्म ल धारण करने वाला हो। कइसे? ये धर्मात्मा राजा हो, राजा मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे महाराज। त मोला पति देबे त बने पति देबे। मैं काली बताएंव का कथा में, पति मांगना हे ते शिव जी के आराधना करव। सुंदर, है नी, पत्नी पाना हे तब गौरी, है नी, गौरी माता शिव जी, एकर उपासना करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहत हे, मोर बर बिहाव नहीं होत महाराज, हमर बेटी के, ओला पूजा करवा सिखवा। माता जी के शरण में ले, कब छोकरा आही ते थाह नहीं पाबे। है नी, भगवान असन सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही हो। अब तुंहर गांव चैतू नी कहां भाई, वो उदाहरण के बात हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ये बात हे, तुंहर गांव तो साक्षात शिव जी का अंश रूप, हाँ, मोहंदी पाट बाबा बइठे ते ओकर शंकरे जी तो हे का, उही जगत के गुरु हे, ओकर ले बड़े अउ कोनो गुरु होही? कइसे? मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। कइसे? अउ दुनिया म अनेक रूप धारण कर करके उही विराजमान हे दादा, ओकरे अंश हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न तो बइगा मन फूंकथे तब उसने कथे, मोर फूंके, मोर गुरु फूंके, शंकर जी पार्वती फूंके, तोर फूंक ह त पछवा गे, शिव जी अउ पार्वती के अगुवा गे, ओकरे फूंक लगथे अउ दूसरा फूंक नहीं लगे। कइसे? हाँ, अब पहिली चिल्ला के पढ़े, अब तो फुसुर फुसुर पढ़थे बइगा मन। एक झन बइगा रिहिस गाँव, परोसिन घर तबियत खराब हो गे। चल न बाबा, हमर लइका त कइसे करत हे। बइगा दौड़त गिस, बइगिन बहरात रहे, बहरी धरे धरे दौड़िस हो। अउ अब खनखोरी में चपक दिस बहरी ला, अपन के ल थोरे छोड़ दिस दूसरा घर हो। अउ खड़े हे, कइसे हो? अब बीच बने रहिस दीदी, बइगा कथे लान फूंक देथंव। लइका खटिया म सुते हे, बइगा फूके शुरू करिस, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये खटिया बंधा जाए कहि फूकिस गा। बैगिन कथे, "काला काला बांधो?" कथे, "दई," कहिके वो बैगिन ह पाछू म चल दिस बइगा के। अब फेर फूकिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे," कहि जइसे फूकहूं कहत रहय, बैगिन उठाइस बाहरी मुठिया ल, तीन चार बाहरी मुठिया दे दिस गा। "तोर मुंह म कीरा परे, वो इच्छा के बाता टूटे तेल के दिन होगे, बांध दे," कहत। अब तोर ददा नी अमरे तो धरती अम्बा ला बांधबे किहिस गा। कइसे? उ दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे अब। काबर ते फेर मार पड़ जाही कहिके। मंतर उइचे गा, बंधन चंदन करही त उसने करही। अल बांधो, बल बांधो, छल बांधो, कहत रथे। अब कहीं होय बांधबे तो। कइसे? त वो दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। ते बगल में रबे ते नी जाना। त गा, हमू मन नी बतान, कार बताबो। मार खाए बर ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे ददा। हाँ, नी समझे ते कर बात हे, हे नी? मंत्र सब शिव जी के, अउ शिव जी के नाम नी लेबे तो मंत्र सफल नहीं। शंकर जी के नाम आना चाहिए, कोई भी मंत्र हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। हाँ, अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन। अब एती छत्तीसगढ़ के मन सब, हाँ, दक्षिण कौशल के मन तैयारी करत रहय, त तेल चघना हे ते दिन कौशल्या माता गौरी माता के पूजा करके आ जाथंव कहिके शिव मंदिर जात रहय। सात सखी एती, सात सखी एती, अउ शिव जी के दरबार जात हे पूजा करे बर। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अर्पण करत हे अउ शिव जी ला आराधना करिस, प्रभु तोर कृपा होगे त मोला सुंदर पति प्रदान हो। ये पूजा पाठ करत हे, ओतकी जुवार घटना घट गे ददा। का घटना? अजी लंकापति रावण, लंकापति रावण विचार किए भी, विचार किए भैया। मेरा मरना, मेरा मरना किसके हाथ हवे भैया? किसके हाथ हवे भैया? मेरा मरना, मेरा मरना किसके हाथ हवे भैया? किसके हाथ हवे भैया? जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर।